सुन हमें तोरो पेलबो और ओकरो पेलबे दोनों के गर्मी झाड़त रहबो तो हमरा पर विश्वास कर समझली। इस चैनल के बुर में जुड़ जाके चैनल के सब्सक्राइब कर दियो। ई वीडियो का दिल और दिमाग पाने लियो कभी भी हेल्प कर सके चाहे तो चीतों के जदों में एस्पे ओस्पो बसपा एस्पो हमरा एस्पे गो बस पंगल लिस्पिया से पिस्पियार ओस्पो एक स्पेल सस पर लकिस पिए के ओस्पो करा पे स्पेले में कुछ पुबे मस पजास पाबे छस पले। अरे ई कोन भाषा बजे छा? ए चुनिया मुनिया के मम्मी बंगाली भाषा होइले बुझलो। लागे छे बंगाल जाके पगला गेले। आगे बंगाल जाके पगले लिए ने बंगाल वाली चौड़ी के गैर मार लिए वह सब बात याद आवे छे। किया दिल हो सैया दिल मंगलिया के गे यहां ले देलिए दिल किए कि पेले ले दे रे अपन गोलका बिल। पता न मुनसा की भ गेले कंबल गेल रो की कर गेल। गे बाबा चोदी ज्यादा टय टय नहीं करने ते के लोड़ा में कपारे भांग देबो। गे हमर बाप के पुतो हमें जे बंगाल गेलियो ने उ चौड़ी मिठो मिठो बात बोल के हमरा फुसला लेलको। उ सौतीन के ई मजाल झोट पकड़ के मारबो। गे बाबा चोदी चिंदैया तो हमरा नपकी माल के झोटा पकड़ के मारबी हमहू ओकरा शिकायत देबो तोरा गरे मोंगरी करते करते मार देतो। भूल गेल हो पति होय के मान हो। गे पति होय के मन भूल गेलिए हमें से कि तोरा नहीं पेलै छियो आब की गे जान गेलिया तोहर सासे चरिता। अच्छा हमर चरित्र जान गेली त सुन हमें तोरो पेलबो और ओकरो पेलबे दोनों के गर्मी झाड़त रहबो तो हमरा पर विश्वास कर समझली। कोना विश्वास करिया बोला? आगे बाप के लौड़ी दादा चोदी रंडी चिंदैया तोरा एते बात समझलियो तइयो तोरा विश्वास नहीं होय छौ त जो कोनो बत्तू से पेलवा के मर जाइए। एके गो समाट छे दू दू गो उखरी दोनों में धान कुटबोगे जान। दुन्नु के झाड़ू लागतो। अच्छा दोनों के झाड़ू से मारबी त हमें दोनों को की तोरा छोड़ देबो ओकरा कहबो तो अपन टिकोला से मार हम अपन लोड़ा से मारबो देबो के लोड़ा यार के।